तो अभी तो स्टार्टिंग हे, वो का बोलत रहिस मोला, माखुर खाए, गुटखा खाए कहात रहिस। तेकर जोरदार वाला तारीफ करो जी। अब ते चुपचाप रह, अब देखत रह भैया, भाभी है ना, आँख मारबे कहात रहिस, तो बदला ले, थोड़ा टेंशन मत ले। कथे ना कि दिखते भी लाजवाब हो, लगते बेमिसाल हो। अजी दिखते लाजवाब हो, दिखते बेमिसाल हो, और ऐसे जैकेट में माँ कसम लगते फंडू क्लास हो, और आप वही हो, बोलो बोलो, आप वही हो कि ठंडे के दिन में केला खाते हो और जब नाक बोहाता है उसे चाटते हो। बहुत सुंदर। तो नमस्कार दोस्तों, मैं हूं आप लोग का सुरेंद्र चौहान, आपका स्वागत है क्राइम माटी तेल में। दर्द दिल के दर्द ला टूरा नइ जाने रे दीवाना। संगवारी हो, इन तीन शख्सियत को देखो, कभू नहीं पाए थे, आज यहाँ पा रहे हैं और खा रहे हैं। और बीच में जो दिख रहा है, कोई गोरिल्ला से कम नहीं है खाना पीना खाने के लिए। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज हम लोग आए हैं, ये है सुरेंद्र, हाँ जी हाँ संगवारी हो, सुरेंद्र चौहान के घर। यहाँ भव्य डीजे डांस हो रहा है, यहाँ अनेकों पब्लिक आए हुए हैं और बहुत झन मन बैठे हैं। और हम प्रचार कराए हैं बड़े बड़े अधिकारियों से, फिर कोई मतलब नहीं है। कोई मतलब का नहीं है संगवारी हो। और आप लोग देख सकते हैं, दर्द दिल के दर्द मा टूरा नहीं जाने रे के दीवाना वाला गाना का जो दीदी है, दीदी आप आए हवा, आप मन ला कैसे लगत हे? हाँ भैया, मैं आए हूँ, मोला बहुत अच्छा लागत हे। तो आप लोग देख सकते हो संगवारी हो, आप लोग देख सकते हो संगवारी हो कि सब आए हुए हैं और हमारे पास भैया आप मन आए हैं, तो आपको कैसे लग रहा है? कैसे लग रहा है? हाँ, तो संगवारी हो, अभी आप मन देख सकत ह। तो देख सकत ह संगवारी हो, आप मन अंधरा तो नो हा, अंधरा तो नो हा आप। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर घर में कुछ मेहमान गेस्ट आए, बुलाए नहीं हो तब बोले आगे नहीं कर देवा, तो मैं कुछ आप मन ला कहना चाहूँ, ए दे चिन्हारे, तो कुछ परिचय दे सकत हा? दे सकत हा। संगवारी हो, एकर चैनल है ठीक, मोटू दादा करके, त एला आगे बढ़ावा। जय जोहार संगवारी हो। ये नया नया चेहरा है। नया नया कलाकार, नया नया चेहरा है, त बिल्कुल आगे बढ़ा, ढकेल ढकेल। क्या नाम है, बता दो। अच्छा, का मोर नाम? एकर नाम ला बता दो ना। मोर नाम है मोहन। और सर हमन ला बुलाए हवय, बड़ा तकलीफ देत हे अउ। हाँ। संगवारी हो, कुछ हमन ला गिफ्ट है स्पेशल, और ओला स्टेज में बताहूँ। आज हमर ये डांस कार्यक्रम होथे 15 बहुत अच्छा लगत हे कि सुरेंद्र सर यहाँ पहली बार आए हैं ना, और यहाँ के मतलब कि माहौल बहुत अच्छा है, गांव के बहुत मजेदार एकदम। और डांस के परफॉर्मेंस चलत हे, बिल्कुल आप मन ला दिखाबो, तो बने रहो। कामा? ब्लॉग। अच्छा, ब्लॉग है? ब्लॉग। कौन सा ब्लॉग? तो संगवारी हो, हमर घर ये दे आए हे, खरसिया ब्लॉक में आए हे। नमस्कार संगवारी हो। का नाम है, बता दो। मैं हूँ आप मन के महिमा देवांगन, छत्तीसगढ़ के कलाकार। अच्छा, कलाकार है। संगवारी हो, महू हम देखे हो आए हैं तो बेचारी तो महू नहीं चिन्हत रहे। हाँ। तो ये बताइस कि मैं, ओ, मोला मया नहीं लागेगा, ऐसे ऐसे वाला नाचते नहीं। तो ये बताइस वही वाला हूँ भैया, देखो संगवारी, ऐसे नौबत आ गई कि खुद बताना पड़ता है। तो हाँ, क्या आपको गाना पुराना हो गया या मैं एक्सपायर्ड हो गई? नहीं, देख, देख, बेटा, बेटा, सम्मान, सम्मान। संगवारी हो, आज हमन आए हैं, यहाँ बहुत अच्छा कार्यक्रम होथे। मैं पहली बार ऐसे कार्यक्रम में आया हूँ, बहुत अच्छा लगा थे। बाकी आप मन वीडियो में देखा, कितना मजा आथे। तो आप मन भी आओ भाई। हाँ। नहीं, आप मन के पिक्चर के नाम बता दो कुछ दो शब्द। हाँ? पिक्चर जो आने वाला है। तो संगवारी हो, 3 जुलाई के हमर पिक्चर आवत हवे, पप्पू के शादी में भारी टेंशन। तो संगवारी हो, नाम तो टेंशन है, पिक्चर में भी टेंशन है और हंसी मजाक कॉमेडी के साथ पूरा पारिवारिक फिल्म है, पूरा फैमिली के साथ, छोटे छोटे लइका के साथ भी आप मन जा सकत हो। और अभी यूट्यूब में भी एक मूवी आने वाला है जेकर नाम है कर्जा, वो पारिवारिक फिल्म है, कॉमेडी फिल्म है, तो यूट्यूब में जरूर देखो 25 फरवरी के। ठीक। तो सर, कर्जा। कर्जा, कर्जा माँ बिजली हाथ का संगवारी हो। आवा हमन सर से पूछन। सर, आप मन के किरदार बतावा और कुछ ओमा के का सार कहानी के कुछ थोड़ा सा तो दो शब्द। सबसे पहले तो मैं आप मन ला बता दूं, जो हमर फिल्म है पप्पू के शादी में भारी टेंशन। हाँ। जैसे पिक्चर के नाम है टेंशन, हाँ। लेकिन ओमा बिल्कुल टेंशन नहीं है, मतलब जो अपन टेंशन है ना, ओला देख के भुला जाओ। और एक चीज मैं बताना चाहूँ कि हर शादी में जो झमेला होथे, जेला आप मन नोटिस करथव कि मान ला बहुत आदमी ऐसे रहिथे, जे मन ला दारू नहीं मिले त टेंशन में शादी ला छोड़ के भागा। सभी लोग बता देते हैं। नहीं बतात हूँ, वो नॉर्मल बात है। तो वैसने टाइप के जो एमा हमर पिक्चर में ना बड़े बड़े टेंशन देखे बर मिली। अच्छा। आगे देखबो पिक्चर में जाके। हाँ, और एक बात, का बोलते हैं, हमर एक और फिल्म आवत है यूट्यूब में, श्याम म्यूजिक प्रोडक्शन में 25 फरवरी के, मतलब ये तो 9 दिन बाद ना, अच्छा वीडियो डाली तो जल्दी हो जाएगी, लेकिन 25 फरवरी के याद रखें यार, श्याम म्यूजिक प्रोडक्शन में कर्जा फिल्म, जेला हमन मनाली में जाके शूट करे हन, तो बिल्कुल जाके देखिए संगवारी हो। बहुत दिक्कत हो रहिस हे, बाँच के आए हन उहाँ मनाली ला। का कहना चाहिए था, हमर गाँव आए कैसे लगिस? बहुत मजा आथे, आगे भी मजा आए ऐसा। का बोलते हैं? का बोलते हैं? उपेक्षा है। नहीं, बहुत अच्छा गाँव है, मजा आथे। इनके बारे में, इनके बारे में। बाप रे, बाप रे, इतना अच्छा अच्छा आर्टिस्ट है, मोला बहुत मजा आई। और लइका भी बहुत मजा आई, बहुत क्यूट लइका है। आर्टिस्ट है, आर्टिस्ट है। आर्टिस्ट तो ये भी आर्टिस्ट। वो लइका बने के एक्टिंग करत है, बड़े डोकरी नहीं है। नमस्कार दोस्तों, मैं हूं आप लोग का सुरेंद्र चौहान। आपका स्वागत है क्राइम माटी तेल में। और क्या गलती थी उस बेचारी बंदरिया की, जो चिंपैंजी के साथ में बैठकर जबरन खाना खा रही है, डर में सहमे हुए उस बंदरिया, कहना तो नहीं चाहिए लेकिन मजबूरी होती है इंसान की, वैसे जानवरों की भी होती है। देखिए। हलावा चला जी। तो इन शख्सियत से क्या कहना चाहोगी? जी, वो क्या है, 2 दिन से भात नहीं खाए थे क्या? पेट भुखा रहे हैं? नहीं, बात दरअसल वैसी नहीं है जो आप सोच रहे हैं। जो दिखाया जा रहा है वो भी सही नहीं है। जो चिंपैंजी है वो नाबालिग है। सब चुप कर। सब चुप। ये कितना क्लियरिटी आती है कैमरा में। आज ले कितार है जी साहब है। हाँ, बस वही बात के घमंड, वीडियो नहीं बनाते आदमी। अच्छा आते करके। बंदे कर दे वीडियो बनाना आदमी, मोर मोबाइल में अच्छा। मोला कम सुना है। देखा, एती देखा हो। देखा हो। ये वीडियो है हो। अरे। अरे, सुनो ना, तुमन नहीं बनाया था, मोला ओइल दे दो ना यार, ओला, गिम्बल तुम्हारे मोबाइल वाला। ले जा हम। वाला तो नहीं पता। तो अपना आज भी ना बोल, केड़ो गार्ड में। नहीं, कहाँ करे बताओ ना। हम मोबाइल कौन धरे हैं? ये दे, ये दे। लेवा रहो आप, एकर बरोबरी करिहा तो मोला अच्छा लगी। लेवा तो, लेवा देखा तो चला। आप थोड़ा सेटिंग करो बता। ब्राइटनेस, कंट्रास्ट, कंट्रास्ट ला बढ़ा तो। चला। ये देखो। एला कौन लेवा जाना था ये मोबाइल ला? आर मास्टर भैया, 10R ले भाई, एक नंबर एक की, ठग के लेवा दिस। रेनो के। करिया है वो, वो बेचारा होती करिया चलाओ, करिया करा था। हमर से अपडेट मॉडल। नहीं हो, नहीं आए मोर, तुम्हारा सामने। त हमर बीच आ गइन हे हमर महिमा देवांगन जी। तो ये आप मन के गाना ला गुनगुना देव, जब आप मन वायरल हो रहा था, तो सब। दर्द दिल के दर्द ला टूरा नहीं जाने रे दीवाना। तोला दया नहीं लागे का मयारू। स्टेप लो, स्टेप लो। चूड़ी खनका रही, संगवारी हो। ऐसे, ऐसे करे रे। पूरे पहाड़ वाले, हम तो यूं ही मर जाएंगे। एक बार सिर्फ आंख मार दो, एक बार सिर्फ आंख मार दो। जोरदार तालियां लोगों के लिए। सुन ना, तो शरम नहीं लागे, तोर बिहाव है और तोर होने वाली नहीं। तो डौकी सामने बैठे हुए का आँखी वो यार तो शायरी है। रुक जा, रुक जा, मोर अभी बारी। भाभी, सुन ले एकर आदत व्यवहार। कथे ना कि तुम कॉलेज किए हो और हॉस्टल में रहे हो, कि तुम कॉलेज किए हो और हॉस्टल में रहे हो, और मुझे भी पता है सुरेंद्र जी, और मुझे भी पता है कि तुम एक तरफ घरवाली और दूसरी तरफ बाहर वाली रहते हो। जोरदार ताली हो जाए नीरा बहन के लिए। मोटू दादा झरनेश जी, महिमा देवांगन, मोंगरा मोंगरा रे मोंगरा, और दो फूल के दर्द का हमर बीच आगे है, तो आओ। तो हमर बीच आ चुके हैं, जोरदार ताली हो जाए उनको। मोंगरा मोंगरा दो फूल के दर्द है, और महिमा देवांगन जी हमर बीच आगे है, जोरदार ताली हो जाए। बहुत प्रचार प्रसार करेंगे हमारे पास, बहुत ही आज हमारे गांव का सौभाग्य मिल सकी तीनों स्टार कलाकार। आइएगा। बहुत ही सुंदर शानदार संगवारी हो, जो एक सोशल मीडिया होथे, कोई गलत इस्तेमाल करथे तो कोई सही इस्तेमाल करथे। अगर सही इस्तेमाल करना है तो आदरणीय हमर जीजा जी से सीखो, और साथ में हमर मुस्कुराते हुए दीदी से, और साथ में हमर सुपरस्टार आदरणीय बड़े भैया से, और हमर एक चोटी वाले बड़े भैया से। काबर कि मन ऐसे स्टार है जो मन अपन खुद के काबिल में बने हैं, और आज बड़े फिल्म में एक हीरो बर किरदार। कुछ एमन बर मैं अपन तरफ से सम्मान के रूप में कुछ शील्ड लाए हूँ, तेला हमर मैडम जो कि एकल के जतके पुरस्कार होथे, पांच के पांच पुरस्कार ला, ओला आमंत्रित करना चाहूँ, ओकर शुभ हाथों से ये शील्ड ला सम्मान के रूप में देवा। एक बार मोर मैडम ला जोरदार ताली बजा दो। हेलो। मैं ह तो नहीं दो कहा तो नहीं है दी से भाई, उंगला पर के पैसा ला। चला। तो एक बार ताली बजा दो जी।